के पेलूरा पाड़ लिया। अर एक चौधरी साहब था, उसका नाम था चौपड़। अर उसके एक छोरी, अर उसका नाम धर रहा लाडां में अंगारी। अर दो नारे ले रहा बळद बहुत बढ़िया। अर उनका लाड में एक का नाम धर रहा बटेऊ अर एक का धर रहा मोगरा। तो इसा मौका सध्या, एक दिन वो चौपड़ साहब तो हळ जोड़ के चला गया अर पाछे तै दो मेहमान आ गए। उस चौधरी ने होक्का भर दिया, पीण लाग गए। अर फेर सांझ होगी तो छोरी देखण लगी, ए बूझिए इनने, ये रोटी चौपड़ आए पाछे खाएंगे कि पहले आए खा लेंगे? इब वा तो कह थी अपने मर्द माणस ने, उनने सोची कि इन्हें कहे है। न्यू सोची रे, क्यों सूखे टिकड़ां माथा मारया, चौपड़ नै आ लेण दे, एकाधी आंगली तो लाग जाएगी। ए बोला, कुछ ना तगादा, बोला, चौपड़ नै आ लेण दे, जब खा लेंगे। अक अच्छा। और होक्का भरवा दिया, पीण लाग गए। Our new उनते सांझ के चौपड़ साहब नै हळ छोड़्या। अर इब घर कान्या मुंह होए पाछे कोई भी चीज हो, तावली चाल्या करे। तो इसा मौका सध्या, वो मोगरा छुटा गया हाथ में तै अर वो बटेऊ रह गया। अर वो आया घरां। अर उन्ने बाहर तै रुक्का मारा, बोला, सुण ए भागवान। अक हाँ, के बात है? हाँ, बोला, इस बटेऊ ने बांधिए, मैं मोगरा ले आऊं। उनने सोची, तेरी बेबे के, यो आच्छा चौपड़ आया भाई। भाज के तूड़ी आले में जा बड़े। बोली, जा रे, मैं क्यूकर बांधू? बोला, इस अंगारी ने ले री रे। अक अंगारी ने बगा दे तूड़ी आले में। उनने सोची, फूक दिए भाई। लिकड़ के खखाट उठ्या, वो उस तै आगे, वो उस तै आगे। वो बाट ने तोड़ दिए। अर कुछ बोला, भूखे भूख कर नहीं लाग आई। बोला, होटल खोल रहा हूँ, तेरे परांठा ने तो मारया। छोई जो उधर टल्या ना गा, दो टिकड़े खा ले। बोला, ना, चौपड़ नै आ लेण दे। ने बोला, जब के इलाज हो? भाई, भूख तो करड़ी लाग आई। तो बकरियां का रेवड़ चरा था, न्यू सोची, अब इसमें बड़ ले, दूध पी लेंगे बकरियां का, रात के कट्टे जाएगी। तो कौन आगे ताणे, अर वो बकरियां रेवड़ में जा बड़े। तई बे एक कदे जाते पावसी पूसी बकरी थ्यागी। अर एक सादा हा था, कुछ जाल बोल सा अंधेरा हा हो रहा। उसने एक बोक जा खुंद्या। इब वो जिसके बकरी थ्यारी थी, वो तो सरदनी छक गया। अर खुचम खुचा वो भी होए रहा। वो दाबला और वो पछंडे मारे उसके, लत्ते पाट गए सारे। अर वो छकते उल्टा लिकड़्या, बोले, रे भाजा, बकरी आला आ लिया है। अर वो आया पसीने पूंछता, बोले, मर गया रे। बोले, के बात हुई? बोले, पहले तू बता दे, मेरा दम हा जुड़ जाएगा इतने। बोले, भाई, मेरा तो पावसी पूसी बकरी थ्यागी रे, गिठवे ताई छका दिया मैं तो, तू अपनी सुणा। बोला, भाई, मेरा भी सौदा तो कसूता छाया। बोला, के? बोला, मेरे आले का तो एक ब्योंत देख्या। के? बोला, पोसा में कमी नहीं थी, पर डोका एक नहीं तारा साले के। बात सुनी, एक मेरे दो चार लाइन शायरी की हरियाणा के जाट की याद आगी। वो कैसे कि एक बार एक मुसलमान की और जाट के की यारी थी, तो ये म्हारा तो ये रागनी हो जा और उनका कवाली होया करे। तो वो एक दिन मुसलमान का न्यू कहण लगा, भाई तू चाल, आज तन्ने कवाली सुनवा के ल्याऊंगा। ने बोला, चाल भाई। तो उड़े गए, तो उड़े नंबर बांध दिया कि भाई जो भी आड़ै आ रहा सै, वो दो दो चार चार लाइन या तो कोई एक आधा शेर सुना दे या फिर कवाली सुनावे। सारयां ने सुनाई, वाह वाह करी। तो इब नंबर उस चौधरी साहब का आ गया। उस तै कहण लगे, भाई तू भी सुना कुछ। न्यू बोला, भाई देखो, और तो थारे आली तो वाह वाह मन्ने आमती नहीं सै, पर एक दो चार लाइन मेरे जो सुहागरात आले दिन मेरी गेल्या बीती, वो मैं बता सकता हूँ। न्यू बोला, उनकी शायरी बनाई थी मैंने थोड़ी, मेरी गेल्या जो कहानी बनी। बोला, भाई तू वो सुना दे। न्यू बोला, तो ले सुन ले। न्यू बोला कि मैंने कहा के घुंघटा उठा, मैंने कहा के घुंघटा उठा, उसने कहा के पैसे दिखा। मैंने कहा के पैसे नहीं, मैंने कहा के पैसे नहीं, वा बोली फिर ऐसे नहीं। मैंने कहा के महंगाई है, मैंने कहा के महंगा है? वा न्यू बोली, फिर तू मेरा भाई सै। और ये तो खास बात है, अपने दिल्ली देहात हरियाणा हुआ, एक के बात है, हाजर जवाबी गजब है इनकी। जवाब इसा आगले का मुंह में तै काढते तैयार पाओगा इनको। वो एक बार स्कूल में डीओ आ गया और एक क्लास में जाकर न्यू बूझण लग गया कि भाई मैं मास्टर जी कुछ बच्चों से सवालात पूछ लूं, आपको इतराज ना हो तो। बोला, जी बूझ लो। तो वो डीओ कहण लगा, बेटे मैं आपसे कुछ सवालात पूछूंगा, जवाब दोगे तो और क्लास कम बोले। एक हौंची था असली, पाछे पड़्या सारा में, उसकी एक आधी आंख खोल्या करती जब वो कबरा बोल्या करता वो, उसने की खोली आंख, आकाश तो कुछ न कुछ ओपरी माया आ रही है। बोला, बेटे सवाल का जवाब दोगे? उन्ने मारा रुक्का, बोला, देंगे। और मास्टर ने सोची, तेरी बेबे के यो आन खड़ा होया स्यामी में। बोला, बेटे मैं पहले तो एक मुहावरा बोलूंगा, आपने वो लिख के दिखाना है। बोला, जी ठीक है। तो कापी पेन निकाल लो। इब कापी पेन काढ लिए, डीओ ने बोला, बेटे लिखो, लालच बुरी बला है, लालच बुरी बला है। इब सारे बालक लिखण लाग गए और वो डाकी भी मंड रहा बड़े बड़े अक्षर खेंचण। और मास्टर ने कौन ही हलती देखी, खान जुट तो रहा है, कुछ न कुछ लिखे तो यो भी सै। वो चेक करते करते और उस डाकी धोरै पहुंचे। हाँ भाई, लिख लिया? बोले, और बोलते ना, लिख दिया था यो तो। बोला, तो दिखा, कापी दिखा। तब डीओ ने तो बोला था कि लालच बुरी बला है, और वो डाकी के लिख रहा, लालचंद बेरी बुलाया है। वो बोला, रे कमाल है यार। बोला, नहीं, ये पेटा नहीं भर दूंगा शाम ताईं, और कुछ बूझ ले, कुछ तमन्ना रह रही हो दे। बोला, दे एक बात और बता दे भाई। बोला, के? अक माँ के दूध के कितने फायदे हो हैं? बोला, चार। बोला, कौन कौन से? बोला, जी, एक तो माँ का दूध हमेशा ताजा पीने मिल रहा है। बोला, बहुत बढ़िया भाई। दूसरा? बोला, जी, एक माँ का दूध गर्म नहीं करना पड़ता, मीठा नहीं रलाना पड़ता उसमें। बोला, या भी ठीक भाई। तीसरा? अक जी तीसरा फायदा यो है, माँ के दूध ने बिल्ली नहीं खिंडा सकती। बोला, यो भी ठीक भाई। बोला, चौथा? बोला, जी बता तो दूं, मारो तो नहीं के? बोला, ना। बोला, देख लो कदे मारो ना बेटे, बता। तो न्यू बोला, जी चौथा सुन लो, जब बालक बारणे जा रहा हो तो माँ के दूध ने बाबू भी नहीं पी सकता। जैसे ये साधु जन अपने यहाँ मंदिर पे रहते हैं, तो न्यू ये रहा करता, वो रोज एक छोरे ने न्यू कहे, वो रोज एक छोरे ने न्यू कहा रे, तू अपनी माँ ने कह दे ना, मन्ने जिमा देगी। इब वो छोरा घरां बतावे नहीं, अर सूकणे पड़ गया, तो उसकी माँ न्यू कहण लागी, रे गाडण जोगे, तन्ने अच्छा खाण पीण ने दे, के बात सै? तू न्यू सूखता क्यों आवे है? न्यू बोला, माँ बाबा जी ने बहुत तंग कर रख्या हूँ। के बात है? अक रोज न्यू कहा रे, तू अपनी माँ ने कह दे ना जिमा देगी। वा अपने घरबारी ते बतलाई, छोरा तो बड़ा तंग करया मोडे ने, रोज न्यू कह जिमा देगी। न्यू बोला, जब के बड्डी बात सै, के बड्डी बात सै? तू छोरे हाथ न्योता देवा। अर न्यू कह दिए, बालकां का बाबू तो जागा गाम में, अर बाबा जी तड़के जीमण आ जा। इब वो छोरा जाके कहा के बाबा जी, बन गया है ले काम, मेरा बाबू तो बाहर जागा अर मेरी माँ ने तड़के न्योता दिया है तेरा। इब बाबा जी तो बाट में था ना, तड़के दिन लिकड़ते आ लिया, जो रे रांडी न्यार पै आया करे, खखाच उठा आया। उस मर्द माणस का घरबारी का। उस तै कहण लगा, देखे भागवान, एक बात सै, बाहरले गाल आले किवाड़ मूंद ले। न्यू कहा करै भोजन भजन एकांत का हो सै। डर उसका, उसका कदे वो आ जा। अरे वे उनकी बतलाई और बात थी, खीर घाल दी थाली में। अरे बाबा जी बैठ लिया जब थाली पे, और उस मलंग ने मारी किवाड़ां कै खोद। बोल्या, सुणै है? और बाबा जी के कान खड़े हुए। वा बोली, हाय हाय बाबा जी, नाश हो गया। के बात? अक वो इनका बाळकां का बाबू आ गया। बोल्या, मन्नै जी तै मारेगा, मन्नै बचा ले क्यूकरे। न्यू बोली, देख, मेरे धोरै तै बचाण का और तै कोई ब्योंत नहीं। तू एक काम कर ले, ये मेरी घाघरी लुगड़ी पहर कर चाकी कै जुट जा। अर बूझ जागा तो न्यू कह दूंगी, पड़ोस की लुगाई पीसण आ रही है। ये बाबा जी के था, सड़ दणी तहमंद खोल और घाघरी ओड़ जा गया। अर गेर के सर पर लत्ता और चाकी कै मंड गया। 5 सेर पक्का पीसणा था, सड़ दणी काढ गेर्या चाकी में के। इब कौन सा काम कर रखा था, हाथां में छाले पड़ गए। चाकी थम गी, उसने फेर मारी खोद। अरे बोल्या, खोल ले थी। हाय बाबा जी, बोल्या, आड़े ही खड़्या है। इब एक गवार की बोरी पड़ी थी, वा और खोल दी बाबा जी आगे। और मार दमोड़ा, मार दमोड़ा, आधी वा भी रफड़ गेरी बाबा जी ने डर में। पर फेर लाचार हो गया। और वो किवाड़ां में का प्रोग्राम देखण लाग रहा सारा। वो बोल्या, देख भागवान, मारो यो चाहे छोड़ो, पीसणा तो मेरे बस का रहा नहीं सै, और कोई जतन हो तो बचा ले। न्यू बोली, बाबा जी, एक काम कर ले, चाल बगड़ में ढै पड़ तू। अक अच्छा, इब उस बाबा जी का बगड़ में डुला दिया चाकी कै तै हटा के, और ऊपर पाटे टूटे, क्या करे? और ऊपर पाटे टूटे गूदड़े गेर दिए। और वो डाकी प्रोग्राम देखण लाग रहा किवाड़ां में। बोल्या, खोले थी। इब खोल दिए किवाड़। के बात है, कोडाणे का रुक्के मारण लाग रहा? न्यू बोली, मैं चाकी कै लाग रही थी, चाकी के खुड़के में सुण्या कोन्या। इब आवाज सुणी, फिर किवाड़ खोल दिए। अच्छा, इब उसका तो दर्द था ना, वो जड़ा बाबा जी कै ढूं लाग रहा था, उसने तो उड़ै खोद टेकी। बोल्या, यो के पड़्या है? अक बोल्या, कुछ ना, यो तो काटड़ा फर गया था, उसकै दाब्बा दे रख्या है। न्यू बोल्या, ले तो ले मूसल, काटड़े नै ठावांगे। बाबा जी तो बगा गूदड़े, खखाट उठ्या बाबा जी का। अर जोहड़ पाण के पाछा देख्या बाबा जी ने तो। इब कई दिन हो गया, अच्छा मांग के कट्ठा कर रहा था। कई दिन लोट के खूब जापा काढ़्या, गाम में मांगणे ना गया। फेर न्यू सोची, हफ्ते 10 दिन पाछे, ले इब तो भूल पड़ गई होगी, चाल इब मांग ले। इब गाम में बाबा जी मांगण तो आवे, पर चौधरी साहब के घर तै गिण के पांच न्यून छोड़ दे, पांच न्यून छोड़ दे, और बारणिया के साफ जा। इब उन्नै देख्या बहुत अच्छा न्योता दिया बाबा जी का, यो तो मांगण भी ना आवता। वा बोली, रे छोरे, कह दे बाबा जी नै, म्हारे तै भी घला ले जागा एक मुट्ठी चून की। वो न्यू बोल्या, बाबा जी, अक हाँ, अक मेरी माँ न्यू कहे, म्हारे तै भी चून घला ले जा। बाबा जी न्यू बोल्या, के मेरा पाछला पीस्या ओड़ सा पड़ गया होगा। खाणा बणा देती हूँ, बणा ले। उन्नै के करा, वो पालक तोड़्या, न्यू सोची फरी की सब्जी सै, अर दाल पालक बणा दिया अर रोटी पो दी। वो बोला, जी हाँ जी, सब्जी क्या है? बोले, जीजा जी, दाल पालक बणा रख्या है। खा गया। फेर सांझ के फेर टेम होया, फेर बोला, सब्जी क्या बनाई है? अक दाल पालक बणा रख्या है। नहीं बोल्या, नाश हो गया यार, बहनचोद, बांसेगी या दाल पालक तो हमनै। फेर खा गया, सो गया। तड़के उठ्या, तड़के उठते घूम फिर का इतने फेर वो दाल पालक रोटी। तो न्यू बोल्या, रो, तू के चाहवै है, के करके रहेगी? वहां तक गया था, थारा दाल पालक तै क्यूकर पैंडा छूटेगा? न्यू बोली, जीजा जी, आप तो कमाल करते हो, दाल पालक तो बड़ी अच्छी चीज होती है, इसके अंदर आयरन होता है। बोले, हैं? अक आयरन? क्या आयरन? अक लोहा होता है इसके अंदर, इसके खाने से शरीर के अंदर लोहा तैयार हो जाता है। न्यू बोल्या, बावली, क्यों दुखी हो रही है जब तू एक काम कर ले ना, दो एक फुट का सरिया हुए चूतड़ा में गोह दे, मेरा क्यों काम का नहीं। फेरा पे खील तन्ने गेरी थी। ये बोला ना, इसे के करया करें, जब बेबे का ब्याह हो ना, तो के करेंगे, जब वो गेल्या जाण का नंबर पड़या करे ना, छोटे बाळकां नै उल्टे हटावेंगे। हट जा रे, बोले, बेबे गेल तो मैं जाऊंगा। अर फेर आगले कै चले जा, पंजे उनके भी उड़ै भी नहीं लागण दे। वो न्यू कहेंगे, एक भाई खुआ प्या के ले चाल उड़ै बैठक में सो जाओ। कोन्या, मैं ना सोऊं बैठक में, मैं तो बेबे धोरै सोऊंगा। तो एक बै यो गुड्डू आजकल तै नौकरी करे है यो कॉलेज में। छोरी छारियां नै उतार ना अपना वो सिखाया सिखाया करेगा डांस डूंस। पहले यो बहुत धक्के खाता हांडै था नौकरी का मारे, अर नौकरी कितै मिली नहीं इसनै। तो एक लाला जी धोरै चल्या गया, अर हट्टा कट्टा सै यो। तो लाला जी तै कहण लगा, लाला जी कुछ काम दो ना। न्यू बोल्या, भाई काम दे दिया, तू मेरा बॉडीगार्ड रह लिया कर। इसकी देही देख के बोल्या, बॉडीगार्ड रहा कर। बोल्या, ठीक सै। तो एक दिन लाला जी अर यो दोनों जाण लाग रे, अर जाते जाते राह में एक जंगल सा लाग्या था, उड़ै आगे तो दो लूटण खसोटण आळे आगे, आच्छे धींगड़ लठ ले रे, अर उन आंते वो लाला जी पकड़्या, अर वो जो कुछ ले रहा था वो सब कुछ खोस लिया उसका। अर लाला जी नै सोची कि भाई बॉडीगार्ड खामखा तनखा ले, अर यो बोल्या ए कोई ना कुछ। फेर न्यू सोचण लाग्या, बावन बुद्धि हो ना, बुद्धि इस्तेमाल करी। न्यू बोल्या, भाई बात सुण लो, तमनै जो कुछ था मेरे तै खोस लिया, पर एक काम और कर द्यो तम मेरे कहे तै के, अक यो मेरा बॉडीगार्ड है ना, इसके चूतड़ा में और थूक द्यो। उनकै के ढील थी, उननै तो झट पकड़्या अर आच्छा न्यू भीतर तै काढ के अर यो मार्या लौंदा दे दे। थूकते, अरे बेइज्जती तो घणी होगी। आ गया घरां, घरां आंते लाला जी बोल्या, अरे भाई म्हारी गुड्डू तेरी पाड़ पड़े कोई ना, अर तू अपना हिसाब कर ले। बोल्या, लाला जी क्या बात है? अरे उड़ै लुट्या तू बोल्या कोई ना, अर म्हारी तेरी पाड़ पड़े कोई ना। अर जब थूकते छो उठ्या, इसनै पांच चार लठ पाड़ दिए उनके, वो छोड़ के सामान नै भाज गए। अर फेर न्यू बोल्या, भाई ये दो जोड़े हाथ, म्हारा तेरा हिसाब क्लियर, भाज जा आड़े तै। बोल्या, क्यूं सेठ जी, के बात होई? बोल्या, अरे तू तो स्टार्ट गलत जगह तै हो है भाई। जमोड़ा काम हो गया आगरे, वो एक का छोरा ब्याहणा रह गया। ते छोरा ब्याहणा रह गया ते, और जो उसके साथी थे उनके कई कई बाळक हो गए, कई ऑपरेशन करवा गए। ते बुढ़िया नै सोची, बड़ा नाश होया, तेरे आळा छोरा रह गया। ते एक दिन पीसा सूत बैठा पड़ोस में, रिश्ते आळे आगे, बुढ़िया नै लाग्या बेरा। बुढ़िया कही, जी आप कौन हो? अक बुढ़िया हम रिश्ते आळे सैं। अक इनका छोरा देखोगे? हाँ। जब वो तो भी बाळक सै, अर बाहर जा रहा, के बेरा कोड आणा, आओ ना तमनै एक पाक्या पुक्या मैं दिखाऊं। इब उनकी छोरी में भी कमी थी, उननै सोच्या चालो रे, काटो न रोग नै। लेके आगी बुढ़िया और वो झरड़ दिखा दिया। उनके निगाह में आ गया, टीका कर दिया, अर बोल्या, ए, म्हारी ओड़ तै कोई ढील नहीं सै, चाहे परसों आ जाओ, और घणा खर्चा करण की जरूरत ना, पांच चार आदमी ल्याओ और गेड़े दे ल्याओ। ते इब ब्याह ल्याई वा बुढ़िया तकाजा इतना मान गई, सड़ दणी दो चार दिन भीतर के काम कर दिया। पर ब्याह ते ल्याई बहू ताखी आगी, भंगी, दोनों आंख्यां आड़ै मिल जा जब लखा हो उसकी। आंख्यां की ओळी जूती लिकड़ रही है, अर लखा माणस का नहीं सी लग जाण दूसरे के ताश देखे है। ते जो अड़ोस पड़ोस की छोरी बहू देखण आवै, न्यू कह रे, डे डे, तू तो कवारा ए ठीक था। कड़े की बहू ल्याया, बहू तो भंगी सै ल्याया, पर नहीं बोल्या, पी गया। सांझ ताईं गच बणा दिया, जो भी आवै वा टार ज्या। सांझ कै एक बुढ़िया का नंबर पड़्या, वा बुढ़िया आई रे गाडण जोगे, कड़े का बोकड़ा ब्याह के ल्याया यो। अरे बहू तो ताखी अर भंगी सै या। न्यू बोल्या, ताई शुक्र भगवान का, मैं तो धरती चुचकारू हूँ। चोखा होया तगाजे में भंगी आगी, ना तो म्हारे घर क्यां नै तो इतना तगाजा मान्या था। अक इतने तगाजे में चोखा भंगी आगी, ना तो बोल्या इतने तगाजे में आजा क्या बने? तो तगाजा मत मानो, तगाजे की और ना ब्याह की लद्दी लद्दी है। ये ले बता दिया। वो एक बै एक चौधरी साहब और एक लाला जी तड़के घूमण फिरण लिकड़ गए। उड़े चले गए। तो जब वो बोदड़ियां तै फारग होके आए, तो जोहड़ के एक तो कंठारा न्यू नू बैठ गया और एक न्यू नू बैठ गया और अपने हाथ लाग गए धोण। मंडगे करड़े होके जब दोनों अपने हाथ धोण लाग लिए, जब दोनों की नजर मिल गई आपस में, इब लाला जी तो सोचे तन्ने पहले नहीं उठणा। अर न्यू तो चौधरी साहब ने सोची, अक इन्ने पहले बथेरे बदनाम कर राखे के जाट जूट जिसे चूतड़ धोया करे, उठणा तन्ने भी नहीं। दोनों के गलत दिमाग में बहम बन गया कि उठा नहीं पहले कोई ना। दोनों करड़े होके मंड गए। अर थोड़ी बार में चूतड़ दोनों ने इसे बना लिया जिसा 2 का नोट होया करे। मंड गए करड़े होके, लाठी सूरज चढ़ गया। मोनी तेरे ने उन तक टोह पड़ी लाला जी की। सेठाणी कहण लागी अपने छोरे तै, अड़े भरतू, अरे भाई, तेरा चाचा तड़के घूमण फिरण गया था, इब ताई ना बावड़्या। अर दुकान का टाइम हो गया, गाहक उल्टे जा। अर टोह के ल्या। भरतू चाल्या। गाड़ बाबू कह, चाचा के कर रहा? अरे बोला, मन्ने मूड़क तै पल्ला पड़ रहा भाई। बोला, तू आड़े जिद लाए बैठा। अर गाहक उल्टे जा, दुकान का टाइम हो गया, दुकान खोलनी थी। न्यू बोला, भाई एक काम कर ले, या ले ताली, दुकान खोल ले। अर यो सौदे का भास है, अपना सुथरा ढाल गाहक निमटा दिए, मेरा सांझ ताई का नहीं बेरा है। लेके ताली आ गया। इब तो उस डाकी की भी पड़नी थी। उनके एक काटड़ी नहीं होती, और उसका छोरा जलवा धर के कांधर पहुंचा, और जोहड़ पै मंड रे डाकी करड़े होए। वो जाके बोले, बाबू। अक हाँ भाई। अक वा काटड़ी नहीं होती। न्यू बोला, अच्छा। बोला, भाई एक काम कर लिए तै, काटड़ी नहीं हो ना, अपने गाम में दिखा ले झोटे तै, अर गाम में झोटा ना पावै गुआंड में ले जाइए, अपनी नै सुथरा ढाल करवा ल्याइए, ब्याह में जब गुड़ अर बाजरा दे दिए अर सुथरा ढाल खर्चूट दिए, अर मेरा नहीं बेरा है। न्यू कहते लाला जी सरदणी उठ गया। अरे ऊत का ऊत, अरे निरा जाट का जाट, अरे 11-11 महीने की भी शरत ने ब्याह करे। चौधरी ने बोला, आजा खोया ताई नहीं घसा दूंगा। तो भाई एक चुटकुला हम भी कह दें जी साहब हुसा। वो एक बै एक चौधरी साहब और एक लाला जी तड़के घूमण फिरण लिकड़ गए। उड़े चले गए। तो जब वो बोदड़ियां तै फारग होके आए, तो जोहड़ के एक तो कंठारा न्यू नू बैठ गया और एक न्यू नू बैठ गया और अपने हाथ लाग गए धोण। मंडगे करड़े होके जब दोनों अपने हाथ धोण लाग लिए, जब दोनों की नजर मिल गई आपस में, इब लाला जी तो सोचे तन्ने पहले नहीं उठणा। अर न्यू तो चौधरी साहब ने सोची, अक इन्ने पहले बथेरे बदनाम कर राखे के जाट जूट जिसे चूतड़ धोया करे, उठणा तन्ने भी नहीं। दोनों के गलत दिमाग में बहम बन गया कि उठा नहीं पहले कोई ना। दोनों करड़े होके मंड गए। अर थोड़ी बार में चूतड़ दोनुआं ने इसे बना लिए जिसा 2 का नोट होया करे। मंड गए करड़े होके, लाठी सूरज चढ़ गया। मोनी तेरे ने उन तै टोह पड़ी। लाला जी की सेठाणी कहण लागी अपणे छोरे तै, अड़े भरतू, अरे भाई, तेरा चाचा तड़के घूमण फिरण गया था, इब ताई ना बावड़्या। अर दुकान का टाइम हो गया, गाहक उल्टे जा। अर टोह के ल्या। भरतू चाल्या। गाड़ बाबू के, चाचा के कर रहा? अरे बोला, मन्ने मूड़क तै पल्ला पड़ रहा भाई। बोला, तू आड़े जिद लाए बैठा, अर गाहक उल्टे जा, दुकान का टाइम हो गया, दुकान खोलणी थी। न्यू बोला, भाई एक काम कर ले, या ले ताली, दुकान खोल ले। अर यो सौदे का बास है, अपणा सुथरा ढाल गाहक निमटा दिए, मेरा सांझ ताई का नहीं बेरा है। लेके ताली आ गया। इब तो उस डाकी की भी पड़नी थी। उनके एक काटड़ी नहीं होती, अर उसका छोरा जलवा धर के कांधे पहुंचा, अर जोहड़ पै मंड रे डाकी करड़े होए। वो जाके बोल्या, बाबू। अक हाँ भाई। अक वा काटड़ी नहीं होती। न्यू बोला, अच्छा। बोला, भाई एक काम कर लिए तैं, काटड़ी नहीं हो ना, अपणे गाम में दिखा ले झोटे तै, अर गाम में झोटा ना पावै, गुआंड में ले जाइए, अपणी नै सुथरा ढाल करवा ल्याइए, ब्याह में जब गुड़ अर बाजरा दे दिए अर सुथरा ढाल खर्चूट दिए, अर मेरा नहीं बेरा है। न्यू कहते लाला जी सरदणी उठ गया। अरे ऊत का ऊत, अरे निरा जाट का जाट, अरे 11-11 महीने की भी शर्त ने ब्याह करे। चौधरी ने बोला, आजा, खोया ताई नहीं घसा दूंगा। क्यों तो देखा, न्यू करण का, न्यू करण का। कम तै कम न्यू तो शरीर का ना लगा के तो अंदाजा ला ले कि अगला के कर सके। हाँ, बहुत सा देख मड़ा, कैसे ना देख बे। एक लाला जी ने तड़के तड़क दुकान खोली। अर दुकान खोलते अर अपणा धूप बत्ती लाण लाग गया। अर पाछे तै इसा मौका सद्या, एक हिजड़ा आ गया। हिजड़ा आ गया अर वो लाला जी मंड रहे अपणे, ओम राम जी, ओम राम जी। हिजड़ा आण के पाछे बोला, हाँ, हाँ, लाला जी क्या कर रहे? लाला जी लखा, तेरी बेबे के, यो त्योहार कसूता होया भाई। दुकान खोली सै, धूप बत्ती करी, बोहनी बत्ती का टाइम और यो जुगाड़ अच्छा फंस्या। ते लाला जी न्यू सोचण लग गया, जै इसतै न्यू कह दी, चल्या जा, जब काली मानेगा यो, अर जै इसतै न्यू कह दी के चली जा, तो फेर सिर पै आवैगा यो। भाई डिगा जा तो क्यूकर डिगा जा यो बारणे आगे तै। पर लाला जी स्याणा बहुत हो सै, बुद्धि का इस्तेमाल करया। न्यू बोल्या, अरे क्यों, अरे उठ, अरे क्यों बैठी है हो खड़्या? अरे बोला उठ, क्यों बैठी हो खड़्या? अरे तेरी सुसड़ी मेरा बेटा, लेण की ना देण का। रोळा हो गया। तो अपणे वाल्मीकि भाई आए बाहर तै, जो बोले, ए, चल, चल। हाँ, बोले, मारूंगा साले के गट्टे पर लाठी। चल, गट्टे पर लाठी मारूंगा साले के। जाट बोला, अच्छा, अच्छा। बोला, जा आगे, ना मारूंगा साले के गट्टू पर ठोकर। वह भीतर तो वाल्मीकि की बहू थी, उसने सुण्या। वो आई बाहर लिकड़ के और उस अपणे मर्द माणस का पकड़ के गळा दे, बोली, ए गड्डबे, ए, चाला कर रहा, क्या बात है? ए बोल्या, जुलम कर दिया। ए बोल्या, जाट चंगासर जा लिया, तू गट्ठा पे खड़्या है। तो देश तो चांद पे मकान बना है, तू ही उड़े खड़्या है। तू ही। लाला जी चौधरी साहब तड़के घूमण चले गए, जंगल पाणी होण चले गए, जंगल जोहड़ कान्या। अर दोनूं बोझड़्या तै फारिग होके अर आगे, अर आण के एक तो जोहड़ के उस कंठारे पे बैठ गया हाथ धोण, एक जोहड़ के उस कंठारे पे बैठ गया। अर जब हाथ धोण लागे तो दोनुआं की आंख मिल गई। दोनुआं की आंख मिलते दोनुआं के दिमाग में गलत बहम हो गया। बाणिया तो सोचा तन्नै पहले नहीं उठणा। अर जाट न्यू सोचा कि ना पहले भतेरे बदनाम कर रखे के जाट जूठी से चूतड़ धोया करै, उठणा तन्नै भी नहीं। दोनूं मंडगे करड़े हो गए। दे छबक्या, दे छबक्या। थोड़ी वार में चूतड़ इसे बणा लिए जिसा 2 का नोट होया करै। लाल। अब प्रोग्राम जारी, कोई सा ढील नहीं बरत रहा। अर नौन तो लाठी सूरज चढ़ गया। तो वा सेठाणी कहण लगी, अड़े भरतू, अड़े तेरा बाबू भाई घूमण गया था, अड़े इब ताईं ना आया। अरे देख नै के दुकान का टाइम हो गया, अरे गाहक उल्टे जा। भरतू चाल्या। अरे वो दोनूं मंड रहे अपणा करड़े हुए। भरतू बोल्या, अरे चाचा, अरे के कर रहा है? अरे बल्ला बोला, बल्ला मूर्ख ते पल्ला पड़ गया भाई। म्हारा लगन बैठ लाग गया, आज न्यू नी बेरा क्यूकर पैंडा छूटेगा। अक अच्छा, अरे जब वो गाहक उल्टे जाण लाग रहे, दुकान का टाइम हो गया। न्यू बोल्या, अरे भाई, या ताळी ले, अरे अपणे भाव बता दिया सारे सौदे का, यो यो भाव सै सौदे का, अरे अपणे गाहक सुथरे ढाळ निमटाइए। ए मेरा सांझ ताईं का नहीं बेरा, सांझ भी हो सके है। इब लेके आ गया घरां ताळी नै। इब तो उस डाकी की भी पड़ी, चौधरी साहब की भी। उनकै एक काटड़ी नहीं होती, तो वो उसका छोरा जेळ में कांधे धर के, भाई बाबू नै तो बहुत वार होगी, चाल टोह ल्या। गया तो जोहड़ पे, लाल आंख री दोनुआं की। ना त्योड़ी पड़ रही, अक मंड्या रह, देखूंगा कितनी बार तक मंड्या रह। बोले, बाबू, अक हाँ, के कर रहा हो? बोले, फिट प्रोग्राम है, तू काली मत माने। वो जब जो इस प्रोग्राम पर लग रहा, बोले, काटड़ी नहीं होती। बोला, भाई, फिर मैं करूंगा उसनै। तू न्यू कर ले भाई, अपणे गाम का झोटा टिंडवाळ ले, करवा ले सुथरे ढाळ। अर जै गाम का नहीं मिले, तो गुआंढ में ले जाइए, अपणी नै सुथरे ढाळ करवा लाइए। अर ब्याह में जब गुड़ बाजरा दे दिए, अर सुथरे ढाळ खुरचूट दिए, मेरा नहीं बेरा है बोले। ना कहते लाला जी सरदार, अरे ऊत का ऊत है। अरे 11-11 महीने की भी शरत लाग गया कदे। जाट नै बोला, आ जाना, खोया तो ही नहीं घिसा दूंगा बोला। के भाई वो दो काले वो बरात में चले गए थे। तो न्यू एक म्हारे आले जुगाड़ के भी दो कसूते काले बालक, इतने कसूते कि उनका पसीना आ जा, जब इसे हो जा जाणू काठी भीज रही है। और वो ले गया, और ले गया के आजकल तो ये तुरता फुर्ती का काम हो गया। पहले बरात में जाया करते, जब कढ़ाया भरया पाया करता पाणी का, और लाइफबॉय की भाई सी इतना बड़ा वो साबण धरया पाया करता। और उसने क्या करया डाकी ने, जाते और कुछ नहीं काम करया। और जाकर वो दोनों बालकां के लत्ते काढ के और जेब पे बैठा लिए। और लावै साबण और फेर धो दे, लावै साबण और फेर धो दे। कुछ तो लीले थे, कुछ थोड़ी बहुत गरज थी, वो और साफ होगी उनके तसल्ली के। और वो जो पाणी भरण आला लाग रहा था, उसने देखा तेरी बेबे का बरात में और कोई नहाता नहीं। और इस बहनचोद ने सारा कई कढ़ाए पाणी देखा करया। वो बोल्या ना चाल्या। धर कै वा टोकणी अर काढ कै बूट अर फाड़, फाड़, पांच सात गाडे। अर वो कौण सारा मोदी इसका उड़े ना। बोला, के बात होई? तने क्यों मारे इसके? वो मोदी कहण लग गया, क्यां खातर मारे? न्यू बोला, बात सुण ले बहनचोद, मने बरात के नहाण खातर भरया था, बैंगण धोण खातर। भाई ने बताया था, बोला, वो रोल हो गया था, बोला, पाछा बैठा करता, पाछा बैठा करता, कमजोर घणा था, कमजोर बालक पाछा ही रहा करे। तो उसका एक जोशी था, उसने बहका दिया। वो न्यू बोला, बा तू कमजोर है, पाछा बैठा, तू एक काम कर ले। अक के? अक थारे घरां जो काली कुतिया है ना, अक हाँ, अक वा तेरी माँ सै, तू उसकी पूजा करया कर अर उसकी सेवा करया कर, पास हो जाएगा। घरां आण के वो उसकी भाभी थी, उन तै न्यू कहण लगा, पर बात सुणो, देख मेरा तो जुगाड़ बण्या नहीं, पर तम न्यू करा करो, या जो काली कुतिया ना मेरी माँ है, उसकी सेवा करया करो अच्छी ढाल। अच्छा, ये बात थी, सेवा करी, अच्छा हलवा हलवा बणा खुआओ, दूध प्याओ, थोड़े दिन में रूम गेर गी वा कुतिया। अरे एक फागण है में एक रैली लिकड़्या करै, सीजन आया करै कुत्त्यां का। तो उस दिन इसा मौका साध्या अर उसने ऊपर चौबारे में राखा, नवाई धुवाई, खाट पे सेवा बाज री, वा उड़े लोटी रे, पुछड़ मारे जा। एक दिन इसा मौका साध्या, अच्छा झब्बू कुत्ता एक और ओपरी के पाछा लाग रहा था, अर भाज्या आवे छात्या छात्या। अर वो कूद के इसा मौका साध्या, वो बोदी कुतिया ते लिकड़ गी, वो झब्बू उड़ै जा पड़्या जड़ै वा माँ लोए गिरी। उसने सोची रे, क्यों छर मारता हांडा, पड़ी पड़ाई रही है। उड़ै मार के पुछड़, उड़ै बराबर में खेल हो गया। अर बा भाई की भाभी गई जमाण खातर उसने, अर उसने देख्या ब्योंत, अर वो डाकी लोट रहा जड़ में, उल्टी ए भाज के तले उतर आई। अब तले उतर के आई तो भाई कहण लग गया, के बात सै? मेरी माँ ने जमा के नहीं आई? अक आज मेरे बस की बात नहीं है, तू ए चला जा, जब तेरा बाबू भी आ रहा है।